जय हो। अरे मामा राज में लाडली बहना के संग भइल अंधेर बा, 20 साल से छटल अंधेरा होखे वाला सबेर बा। कहवा एमपी में कहवा किसानन के बदहाली पर भाई नहीं करत केहू बात बा, किसानन के बदहाली पर भाई नहीं करत केहू बात बा। चुक भुक बिजली मामा जी के दिहल सौगात बा। अरे नकली बीज मिलावटी खाद भाई भर भर के भी कात बा, एही से किसान फांसी लटके जहर माहुर खात बा। अरे कहा बा अरे ए मामा ई मौतन में तोर खून से रंगल हाथ बा। कहा बा एमपी में कहा बा अरे गांव में नल जल योजना बिजली बिल के कारण बंद बा, पानी के बा परेशानी ये मामा सूखा से सब तंग बा। हैप्पीनेस इंडेक्स में मामा एमपी सबसे पीछे बा, मानवता सूचकांक में अरे एहू में सबसे नीचे बा। काबा एमपी में काबा सीमेंट लोहा भइल बा महंगा, टैक्स बढ़ल बा सरकारी, हरिया से बा बाहर भैया दाल रोटिया तरकारी। नून असतुआ आटत नइखे ई कैसन लाचारी, नून असतुआ आटत नइखे ई कैसन बा लाचारी। अरे गरीब त गरीबे रह गइले अमीर भइले व्यापारी। काबा एमपी में काबा अरे फर्जी नर्सिंग फर्जी स्टाफ, आयुष्मान में करोड़ों साफ। अरे एमपी की जनता है मामा अब की बार नहीं करेगी। काबा एमपी में काबा। जबरदस्त, बहुत अच्छा लिखा है तुमने। पक्का अच्छा लिखा है। हाँ, राइमिंग इसकी ठीक है। राइमिंग अच्छी और तुमने जो रिसर्च की है वो बहुत अच्छी है। मैंने सारा ये पढ़ा था, ये बहुत अच्छा है। कब पढ़ा था? जो मैंने देखा था ना रिपोर्ट तुमने तैयार की थी वो सारी अच्छी थी। पक्का ये राइमिंग हाँ, अच्छी हाँ, है ना? राइमिंग कहीं अच्छी। उल्टा पुल्टा नहीं सब कुछ अच्छा है, ऑथेंटिक। थैंक यू पुग्गी, थैंक यू।